सकसित ज्वजलपा नापं लसकुस दु। थौंया 115 क्वःगु नेवाः म्हिगः दुना थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। सञ्चरबारपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः म्हिगःलय् ई ब्यःया खँ नापं छकू निकू उगु थुगु जानकारी बिया वयाच्वनागु छिकपिन्सं नं स्यूगु हे खँ खः। थौं नेपाल संवत् 1143 अनलाथ्व चतुर्थी खः। अथे धइगु 2080 साल श्रावण महिनाया 6 गते सञ्चरबार। न्यंमि पासापिं, नेपाल संवत् 1000 सन्थौंन्ह दिलाथ्व नवमी खुन्हु नेपाल भाषा साहित्य ख्यलय् ज्वः मदुम्ह जनकवि उपाधिं सम्मान यानातःम्ह दुर्गालाल श्रेष्ठया चय्खुदँया जन्मन्हि खः। वय्कःया जन्मन्हिया लसताय् वय्कःया उसाँय् सदां बांलानाच्वनेमा, सदां म्हं फयाः वय्कःया न्ह्यःने झी च्वनाच्वने दयेमा धकाः मनं तुसें भिन्तुना देछायाच्वना। झीसं न्हापा अल इन्डिया रेडियो, विविध भारती, सिलोन रेडियो न्यनेबलय् अन गीतकार आनन्द बक्सी धइगु नां यक्व हे वः। थथे हे रेडियो नेपाल न्यनेबलय् किरण खरेलया नां वइ। थथे हे हानं नेपाल भाषाया म्ये न्यनेबलय् दुर्गालाल श्रेष्ठया म्ये नं यक्व हे वः। खःला दुर्गालाल श्रेष्ठ दबू प्याखनं पिलु चाःम्ह प्याखं म्वः खः। वय्कःया धापू कथं वय्कःपिं मचाबलय् येँयाःपुन्हिया खः प्याखं स्यनाच्वंथाय् स्वः वनेत प्याखं स्यनाच्वंगु छेलिइ खापा तिनातःगुलिं दुहां वन धां स्वः वनी मखं। दुने प्याखं स्यनाच्वंगु खंबलय् पिने ताये दु, तर थःपिं धाःसा दुने वनी मखं। दुर्गालालं खापाया क्वँय् प्वाः ह्वःतय् मिखा दिकाः दुने स्वत खनी, तर दुर्भाग्यया खँ, दुने च्वंम्ह मनुखं पतिनं झ्वाक्क सुयाहःगु वय्कःया मिखाय् तिनि लात, मिखाय् ह्याउँसे च्वन। अन वय्कः जक मखु, वय्कःया मचापिं पासापिं नं दुगु जुयाच्वन। थःपिन्त सुनानं अथे पतिनं मिखाय् लाक जक मखु, तसकं स्याक्क सुयाहःगुलिं वय्कःपिन्सं इमिसं जक मखु, झीसं नं प्याखं स्यनीगु धकाः सुरु हे जुल खनी। व हे तोरय् मचाम्ह दुर्गालाल श्रेष्ठं प्याखं च्वयादिल। अनंनिसें वय्कःया ल्हाः साहित्यय् न्ह्यात। थनं लिपा वय्कःया प्याखं पिहां वल, कविता पिहां वल, म्ये पिहां वल, नाटक पिहां वल। थुकथं जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ प्याखं च्वमि, प्याखं म्वः जुजुं म्ये च्वमि नं जुयादिल। वय्कःया म्ये अभावपूर्तिया लागि जक मजुसे च्वन्ह्याःगु म्ये खः। आनन्द बक्सी, किरण खरेलपिनि थःगु कथंया म्हसीका दु थें वय्कःया नं छतां बेस कथंया म्हसीका दु। असं त्वाःया दबू कुनय् थौं वइ ला कन्हय् वइ ला थें ज्याःगु म्येनिसें थौं तक तसकं च्वन्ह्याःगु म्ये नं पिहां वयाच्वंगु दु। थौं वय्कःया जन्मन्हिया लसताय् छगू इलय् नातिकाजी श्रेष्ठया संगीतय् योगेश वैद्यं हालातःगु वय्कःया म्येपाखें ज्याझ्वः न्ह्याके। हाय्के त्यनागु म्येया बोल थथे दु, अफसोस जिं छु स्यू हा, थय् नं मनूत सियः, मस्यू जिं मृत्यु धइगु थुलि गरिब जुइयः। अफसोस जिं छु स्यू हा, थय् नं मनूत सियः, थय् नं मनूत सियः। मस्यू जिं कि मृत्यु धइगु थुलि नं गरिब जुइयः, थय् नं मनूत सियः। अफसोस जिं छु स्यू हा। सित नं जि सुं छम्हस्यां ख्वबि छफुति हे नं नुवः। जि सिथं गनं तकं हे ल्यूल्यू सनां सुं मवः। मस्यू जिं कि सी धुनाः थय् च्वंक दुःख जुइयः, थय् नं मनू छपु सोच जिं छु स्यू हा। जिगु ला नध्वखि चाना नतनौ जुया जि वये खं। दिपया सितय् अथे जि, जि सितं जि हे नं वये खं। सिल जि कि मृत्यु धइगु, मृत्यु तक मथियो थें नं मनूत सियो। अफसोस जिं छु स्यू हा, थें नं मनूत सियो, थें नं मनूत सियो। मस्यू जिं कि मृत्यु धइगु, थुलि नं गरिब जुइयो, थें नं मनूत सियो। अफसोस जिं छु स्यू हा। न्यनादिल थौंया दक्वसिबय् न्हापांगु म्ये दुर्गालाल श्रेष्ठया रचना, नातिकाजी श्रेष्ठया लय् व योगेश वैद्यया सः। म्ये न्हूकाः वंगु 117क्वःगु नेवाः म्येज्वः न्यनाः थीथी कथं मनया खँ प्वंकादीपिनिगु नां थथे दु। दक्वसिबय् न्हापां सुदेश शिलाकार, अनं लिपा रवि जोशी, हानं रवि जोशी, गीता खड्गी, किरण खड्गी, रत्नमाया घुल्लु, रमेश कपाली, रत्नमाया जोशी, विमल कुमार नकर्मी व मदनमान राजभण्डारी। थथे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं सानछोरी शाक्य, नरेश श्रेष्ठ, सुदेश शिलाकार, रमेश कपाली व नरेश यम श्रेष्ठ। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट नापं ज्याझ्वः सेयर यानादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। नापं पासापिन्सं ज्याझ्वः सेयर यानादीगु व थीथी ग्रुपय् पोस्ट जुइगु जूगुलिं अन कमेन्ट यानातःगु थःम्हं खंके मफइगु जुयाः वय्कःपिनिगु नां दुथ्याके मफइगु अवस्था जुल। थथे जुल धाःसा क्षमा यानादी धइगु मनंतुनाच्वना। मेगु कमेन्ट थुकथं दु, दक्वसिबय् न्हापां सुदेश शिलाकारजुं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा भगवान शरण शान्तराज दाइ। सञ्चरवार पतिं छःपिनिगु थुगु लोकं ह्वाःगु नेवाः म्येज्वः न्यने दयाः जितः ला लय्ताः हे वःगु जुल। नापं सकल न्यंपिं नं साप हे लय्ताःगु खने दु। ज्याझ्वः सुथां लाक्क कथं न्ह्यानावने फयेमा, सुभाय् धकाः वय्कलं च्वयादी थें तुं राजेन्द्र विश्व श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा धकाः च्वयादीगु दु। रमेश कपालीजुया कमेन्ट थुकथं दु, म्येज्वः न्यनाच्वनादीपिं सकलसित ज्वजलपा नापं अभिवादन दु। वंगु ज्याझ्वलय् प्रस्तुतकर्तां पृष्ठभूमिलय् नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय मान्यता दयेमाः धकाः न्हापां सः तयादीम्ह हनेबहःम्ह विद्वान जगतमान वैद्य अथेम्ह धर्मादित्य धर्माचार्य न्ह्यलुवा जुयाः नेपाल संवत् 1048 सालय् थःम्हं पिकयादीगु बुद्ध धर्म व नेपाल भाषा नांगु पत्रिका मार्फत हसना बियादीगु खँ व स्वदँय् छकः हना वयाच्वनागु अधिक मास, अनला वा मलमास नाप पुरुषोत्तम मास, येँलागया फम्पी व मोक्षगामय् जुइगु मेलाया बारे कनादीगु खँत झीसं सीका तये बहःजू। नापं मस्यूपिन्सं नं सीकेगु ह्वःताः बीमाः। थुकिया लागि यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। वंगु ब्वय् पूर्णकाजी ज्यापुया निपु म्ये सुनिता रञ्जित, युवकवि सिद्धिचन्द्र श्रेष्ठ, अमृतरत्न श्रेष्ठ, हर्षनारायण कर्माचार्य व नीलिमारत्न शाक्यं यानाः मुक्कं न्हय्पु म्ये न्ह्यब्वयादिल। थथे न्ह्यब्वयादीगु म्ये दक्व दक्व हे छपु छपु थें बांलाः। हाय्कूगु म्ये मध्ये जितः कविवर सिद्धिचन्द्र श्रेष्ठया जिगु देय् जितः गुलि यः गुलि यः धाःगु पतिया म्ये व पूर्णकाजी ज्यापुया युगल म्ये न्हाय्पं ज्वनाः मांनं धाल पिहां वने मछाल हंम्ह म्ये जितः यल। थुकिया मतलब थ्व मखु कि मेमेगु म्ये नं उलि हे यः, तर थ्व निपु म्ये जितः नुगलय् थ्यंक थ्यूगुलिं भतिचा अप्वः यःगु जुल। नापं साहित्यकार दाजु केदार श्रेष्ठं गनं गनं मालाः कनादीगु रफिया छपु म्ये हिन्दी फिल्म झुक गया आसमानया म्ये कौन है जो सपनों में आया म्ये रेकर्ड याःगु इलय् घटनाया बारे कनादीगु टिप्सया लागि वय्कःयात यक्व यक्व सुभाय् दु। थ्व धुंकाः चिरन मानन्धरजुया चाहिँ कमेन्ट थुकथं दु, टिप्स हे मखु, शान्तराजया चिप्स हे दुहां वनाः स्वया, गथे जुयाः तयार जुइ थ्व म्ये ज्वः धकाः। वं वं भुलभुलैया ला थें क्वजि मफयाः तनी हे जुसेंलि गुरुजुया म्हुतुं हे नवाकेमाः थें ताल जितः। धात्थें अय् गुरुजु, न्ह्यपुव ल्हाः टाइपराइटर संके थें संकाः हे च्वनीबलय् गुलि ई काः थें ग्वःन्हु तयार जुइ थें थ्व ज्याझ्वः। नुगलय् वालाच्वंगु धौ बजि ज्यूसा कनाः थ्व न्हाय्पंयात आनन्द याना बिज्याये ला धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। चिरन मानन्धर भाजु, थ्व ज्याझ्वः गथे तयार जुइ धकाः जिज्ञासा तयादीगुलिं सुभाय् दु। थ्व ज्याझ्वः दय्केत निन्हुया 5 गू 6 गू ई बी जुइ। उमेरया हुनिं ताउति कम्प्युटरय् सनाच्वने मफुगुलिं मंगलबार फेसबुक, युट्युबय् वइगु कमेन्ट ल्यया कायेगु, हाय्केगु म्ये धलः तयार दय्काः म्ये झोसना तयेगु, माःगु स्क्रिप्ट तयार जुल कि कन्हय् सुथय् रेकर्ड यायेगु, रेकर्ड यायेत म्हनी निगू माः। छिसं थ्व न्ह्यसः न्यनादीगु कारण जिं थू थें च्वं, बरु छिसं भिडियो दय्केत गुलि ई काः वन धयादिसँ, जिं नं सीके दइ। सुभाय्। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट दु, रमेश मानन्धर, वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। न्हापा च्वयागु न्ह्यसःया लिसः मवल। रमेश कपालीजुं करुणामय व स्वयम्भू द्यःया बारे ब्यूगु जानकारी स्वयम्भूइ सलंसः द्यः दु, सु द्यः नाप स्वाःगु बाखं खः थें। स्वयम्भूइ धायेबलय् मुख्यम्ह द्यःपिं भगवान द्यः कि, कि हारतिमां जुल कि मञ्जुश्री जुल। घमण्डीम्ह द्यः सु ला थें सीके दइ ला? रमेश मानन्धरजु, थ्व न्ह्यसः जिं उखुन्हु चाहिँ नि खनागु खः। लिपा चाहिँ नि थ्व न्ह्यसः चाहिँ नि जिं मखन खनी। थ्वके उखुन्हुया कार्यक्रमय् थ्व दुथ्याके मफुत, थ्व गन लानाः चाहिँ नि मिसप्लेस जुयाः तन खनी, थुकिया लागि जिं क्षमा फ्वनाच्वना। आः थ्व छिगु चाहिँ नि न्ह्यसः चाहिँ नि छि रमेश कपालीजु सम्बन्धी जुल। आः थ्व बारे वय्कलं चाहिँ नि धायेमाःगु धयादी धइगु चाहिँ नि झीसं आशा याना। रमेश मानन्धरजुं हानं थुकथं नं च्वयादीगु दु, वय्कलं छपु म्ये इनाप यानादीगु खः। म्ये च्वमि जुजु बज्राचार्य, लय् इन्द्र व्यञ्जनकार व सः भाजु नरिम शाक्य व मय्जु एन्जेला सिंह श्रेष्ठया छंगु मिखाया अजः खनाः सुथसिया सुर्द्यः लुयावल, छंगु हिसि दुगु न्हिला खनाः पुन्हिया तिमिला त्वयावल धाःगु म्ये छपु इनाप याना धकाः वय्कलं च्वयादीगु खः। थ्व म्ये जिं उखुन्हु नं लुमंकाच्वनागु खः, तर जिके दुगु नं खः, तर लुइके मफयाच्वंगु खः। आः थौं छिसं थ्व म्येया चाहिँ नि लिंक नं छ्वया हयादिल, कि जिं म्ये मालाच्वने म्वाःल। आः न्यनादिसँ छिगु इनाप म्ये। थुकिया चाहिँ नि च्वमि जुजु बज्राचार्य जुल। अले चाहिँ नि संगीत इन्द्र व्यञ्जनकार, अले हालातःपिं नदिम शाक्य व अञ्जिला सिंह श्रेष्ठ खः। न्यनादिसँ। छंगु मिखाया अजः खनाः सुथसिया सुर्द्यः लुयावल। छंगु हिसि दुगु न्हिला खनाः पुन्हिया तिमिला त्वयावल। छंगु मिखाया अजः खनाः सुथसिया सुर्द्यः लुयावल। छंगु हिसि दुगु न्हिला खनाः पुन्हिया तिमिला त्वयावल। छंगु हिकासि खनेना पंक्षी फुक्क ब्वयावन। लय् वइपिन्सं नं झीत स्वयाः सुलाः निलावन। छंगु हिकासि खनेना पंक्षी फुक्क ब्वयावन। लय् वइपिन्सं नं झीत स्वयाः सुलाः निलावन। छंगु मिखाया अजः खनाः सुथसिया सुर्द्यः लुयावल। छंगु हिसि दुगु न्हिला खनाः पुन्हिया तिमिला त्वयावल। नुगलय् छंगु लुमन्ति हे जक न्ह्याबलें जायाच्वनीगु। सर्गतय् सुपाँय् ब्वः थें मन न्ह्याबलें ब्वयाच्वनीगु। नुगलय् छंगु लुमन्ति हे जक न्ह्याबलें जायाच्वनीगु। सर्गतय् सुपाँय् ब्वः थें मन न्ह्याबलें ब्वयाच्वनीगु। तसकं हालेमते रे, सुपाँय् नं लः जुया वा वइ। तसकं हालेमते रे, सुपाँय् नं लः जुया वा वइ। जि ला तसकं हे ग्याः आः छु जुइगु नुगलय् खँ ल्हुया वइ। जि ला तसकं हे ग्याः आः छु जुइगु नुगलय् खँ ल्हुया वइ। छंगु मिखाया अजः खनाः सुथसिया सुर्द्यः लुयावल। छंगु हिसि दुगु न्हिला खनाः पुन्हिया तिमिला त्वयावल। चान्हय् नं मिखा चाय्‌वं जिगु न्ह्यःने हे दं वइगु। न्ह्यः वय्‌केत स्वःसां नं मुसुक्क निलाःछं थं वइगु। शुद्ध चान्हय् नं मिखा चाय्‌वं जिगु न्ह्यःने हे दं वइगु। न्ह्यः वय्‌केत स्वःसां नं मुसुक्क निलाःछं थं वइगु। न्ह्यःपाः यक्व याये मते रे, नुगलय् दुने ल्वचं कइ। न्ह्यःपाः यक्व याये मते रे, नुगलय् दुने ल्वचं कइ। मिखा तिसिनाः नं भ्वय् जुइ मते रे, मतिना याकथं कइ। मिखा तिसिनाः नं भ्वय् जुइ मते रे, मतिना याकथं कइ। छंगु मिखाया अजः खनाः सुथय्‌सिया सुर्द्यः लुयावल। छंगु हिसि दुगु निलाः खनाः उनिया तिमिला त्वयावल। छंगु हिकासि खनिनाः पंक्षी फुक्क ब्वयावन। लँय् वइपिन्सं नं झीत स्वयाः सुलाः निलावन। छंगु मिखाया अजः खनाः सुथय्‌सिया सुर्द्यः लुयावल। छंगु हिसि दुगु निलाः खनाः उनिया तिमिला त्वयावल। थ्व म्ये धुंकाः आः ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट वने। वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, सदां थें ज्याझ्वःया लागि छपिन्त आपालं आपाः सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्‌क व प्वंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् सानुबाबु महर्जनया दकलय् न्हापांगु सिने ज्याया म्ये हाय्‌के न्ह्यः पृष्ठभूमिलय् प्रस्तुत यानादीगु स्वदँय् छकः वइगु अनलाया बारे व नेपाल संवत्‌या महत्व बारे दकलय् न्हापां नेपाल संवत् 1048 सालय् सःतःम्ह जगतमान वैद्य अर्थात् धर्मादित्य धर्माचार्यजुं राष्ट्रिय स्तरं पर्वया रूपय् हनेमाः धकाः बुद्ध धर्म व नेपाल भाषा पत्रिकाय् छ्यलादीगु खँ छःपिनिगु प्रस्तुति च्वछाये बहःगु जक मखु, यक्व हे जानकारीमूलक नं दु। म्ये न्यनेगु झ्वलय् रवि शाक्यया इनापय् जुजुकाजी रञ्जितया सलय् छन्त जि धात्थें यःगु खःसा, अथे हे किरण खड्गीया इनापय् रिता महर्जनया सलय् थ्वःगु युवा कवि सिद्धिचरण श्रेष्ठया रचनाया राष्ट्रिय म्ये हाय्‌के न्ह्यः छःपिन्सं रिता महर्जनया संगीत व सः धयादीमाःथाय् रिता महर्जनया संगीत व रचना धयादीगु थें च्वं। थ्व भचा मिलय् मजुल थें। ब्रह्मदेव श्रेष्ठजु, क्वँय् मदुगु म्ये धायेगु चलन दु छि। रेकर्ड यायेबलय् छगू धायेत्यंसा मेगु जूवनीगु। अथे धकाः रेकर्ड यायेत फाइनल यानाः न्यनाः तिनि रेकर्ड यायेगु। अथेसां गुबलें छकः निकः अथे मछाय्‌क जूवनी हं। उगु म्येया संगीत व सः रिता महर्जन खः, रचनाकार धाःसा कविवर सिद्धिचरण श्रेष्ठ हे खः। द्वानाच्वंगु क्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। ब्रह्मदेव श्रेष्ठजुया ल्यं दनिगु कमेन्ट थुकथं दु। अथे हे म्ये न्यनेगु झ्वलय् रमेश मानन्धरजुं मेल यानाः छ्वयादीगु सानुबाबु महर्जन व निशा दिसारीया सलय् थ्वःगु युगल म्ये, जितेन शाक्यया न्ह्याइपुगु आधुनिक म्ये, लिसे लिसे जुयाः सःति भाजु म्ये, कविता श्रेष्ठ व अशोक रञ्जितया म्ये व दकलय् लिपांगु 16 नम्बर वडा अध्यक्ष निर्मल रत्न शाक्यया रचना व संगीतय् नांजाःम्ह गायिका, तर गायिकाया नां प्रष्ट मजूम्हय्‌सिया सलय् थ्वःगु म्येत दक्वं जितः तसकं यः धाल। ब्रह्मदेव श्रेष्ठजु, हानं छकः जिं चाहिँ नि थ्व छिगु कमेन्ट दिकाः चाहिँ नि छत्वाःचा धाये। छिसं गायिकाया नां प्रष्ट मजू धयादिल, हाकनं हाय्‌का स्वयेबलय् गायिका सपनाश्रीया नां त्वःफिउगु चाल। निर्मल रत्न शाक्यया बखान यानाच्वंतले गायिका मय्‌जुया नां त्वःफिउ वन। थुकिया लागि हानं छकः क्षमा फ्वनाच्वना। नापं ज्याझ्वः पूवंक न्यनाः आखः छः छलय् ध्यान बियाः न्यनादीगुलिं झन लय्‌ताया, थुकिया लागि सुभाय् दु। वय्‌कःया ल्यं दनिगु कमेन्ट थुकथं दु। उगु जमानाय् चकलेटी हिरो विश्वजित व फिल्म चुक गया आसमां नाप स्वापू दुगु म्ये, कौन है जो सपनों में आए म्ये रेकर्ड नाप स्वापू दुपिं मोहम्मद रफी, राजेन्द्र कुमार, शम्मी कपुर बारे हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स व पौराणिक बाखं महाभारतया पात्रत भीम व अर्जुनं महाराज युधिष्ठिरयात ब्यूगु जवाफ नाप स्वापू दुगु भाजु रमेश कपालीजुया टिप्स नं यक्व हे न्यनेबहः दु। बाकी कमेन्ट भाजु रमेश कपालीजुया जानकारीमूलक व सन्देशमूलक कमेन्ट नाप सहमत यासें थौंयात जिगु कमेन्ट थन हे क्वचाय्‌का। थ्व धुंकाः पतिहाकलं राजेन्द्र मानन्धरजुं ज्वजलपा च्वयादीगु दु। थथे युजर वाइ भिजुं नं ज्वजलपा च्वयादीगु दु। थ्व धुंकाः किरण खड्गीजुं ज्वजलपा दाजु, गथांमुगःनिसें नेवाःतय् नखःचखःत न्ह्याइगु जुयाः थौं हनेबहःम्ह ख्यालि जुजु मदन कृष्ण दाजुं हालादीगु स्वीनिगु लच्छि धाःगु म्ये छपु सकल न्यंपिं पासापिन्त न्यंकाच्वना धकाः वय्‌कलं इनाप यानादिल। किरण खड्गी भाजु, न्यनादिसँ छिगु इनापया म्ये, स्वीनिगु लच्छि धाःगुपति म्ये, सः मदन कृष्ण श्रेष्ठ, च्वः दुर्गालाल श्रेष्ठ, लय्‌त नगेन्द्र हाडा। स्वीन्हुया लच्छि, झिंनिलाया दच्छि, स्वीन्हुया लच्छि, झिंनिलाया दच्छि, बाज्यापिन्सं नयावन धिमय्‌या जाकि फछि। छय्‌या पालय् नल मखु ला आः खा छम्हेस्यां सछि। ए नल मखु ला आः खा छम्हेस्यां सछि। उकी सनलय् पतिं नखःचखः वइ हे च्वनी। दुपिन्त ला न्ह्यइपुसे च्वनी। दुपिन्त ला न्ह्यइपुसे च्वनी। मरुपिसं झस्का तया च्वनी। मरुपिसं झस्का तया च्वनी। ए नल मखु ला आः खा छम्हेस्यां सछि। कछला वल कि न्हूदँ क्यनी, सुन्ति नखः झासँ धाइ। कछला वल कि न्हूदँ क्यनी, सुन्ति नखः झासँ धाइ। थिंलाबलय् चाकुगुया मरि, थिंलाबलय् चाकुगुया मरि, क्वाः क्वाः नयेगु उलि हे साइ। पहेँला ला घ्याचाकुसां लु, सिला सिला चरे वइ। पहेँला ला घ्याचाकुसां लु, सिला सिला चरे वइ। चिल्लां ह्वली अबिरया पल्सा, चिल्लां ह्वली अबिरया पल्सा, हाकः ज्वनाः पाकः वइ। रंगया पल्सा लःया चाफचं म्हय्‌म्हय् लाक कय्‌का हइ, जँय्‌जँय् लाक कय्‌का हइ, कपालय् प्यात कय्‌का हइ। चौला पाहां चरे वल कि घातु हाली नेपाःमि। चौला पाहां चरे वल कि घातु हाली नेपाःमि। बछला हानं स्वांया पुनि, बछला हानं स्वांया पुनि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। तछला सिथि नखःबलय् चतां मरि व वसा। तछला सिथि नखःबलय् चतां मरि व वसा। दिल्लां गथां मुगा चरे, दिल्लां गथां मुगा चरे। आजु जय, आजु जय। हा, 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 हा। गुँलाया गुन्हु पुन्हि क्वाति त्वनी क्वाक्क। गुँलाया गुन्हु पुन्हि क्वाति त्वनी क्वाक्क। यलय् मत्याः ख्वपय् हानं, यलय् मत्याः ख्वपय् हानं, भिंतुं किसि त्वाक्क। यंलाया यंयाबलय् येँ देय् हे चंचं धाइ। यंलाया यंयाबलय् येँ देय् हे चंचं धाइ। कौलां ला झन मोहनी नखः, कौलां ला झन मोहनी नखः, नली स्वाला झझं धाइ। निम्हनाया कुछि, प्यम्हनाया त्यछि, निम्हनाया कुछि, प्यम्हनाया त्यछि। बाज्यापिन्सं नयावन धिमय्‌या जाकि फछि। छय्‌या पालय् न्याकल मखु ला, हा, हा, हा। न्याकल मखु ला मोहनी नखः, दुगु छम्हेस्यां द्वःछि। ए बजि न्यायेबलय् छम्हनां जक, भ्वय् नयेबलय् भ्वछि। दुगु छम्हेस्यां द्वःछि, खा छम्हेस्यां सछि। नल मखु ला भ्वछि, आः ख्वइ च्वनी चच्छि। अमृतरत्न शाक्यजुं चाहिँ नि थुकथं छकू सुझाव बियादीगु दु। ज्याझ्वः नेवाः म्येज्वः 114 ब्व थ्यन। फतिं फक्व दक्वया धइथें पूवंक न्यना। छम्ह व्यक्तिं छगू ज्याझ्वः थुकथं निरन्तर न्ह्याकाच्वनेगु धइगु चाचाःगु खँ मखु। धात्थें धायेमाल धाःसा नेवाःतय् दुगु छगू ततःधंगु घघरान संस्थातय्सं याये मफुगु ज्या छम्ह व्यक्तिं यानाः क्यनाच्वंगु दु। छिगु थ्व निरन्तरतायात दुनुगलंनिसें हनाबना तयाच्वना। आः थुगु ज्याझ्वः थन थ्यने धुंकाः थुकियात अझ च्वन्ह्याकेगु कथं लछि छकः छम्ह हे जक स्रष्टाया म्ये हाय्केगु याःसा गथे जुइ? गबलें एकल गायन, गबलें एकल रचना व गबलें एकल संगीत यानाः अझ फःसा वय्कःपिनिगु बचा हाकःगु म्हसीका नं ब्वयाः। थथे यात कि गुगु म्येया सर्जक सु खः धकाः लुमंका तयेत व सीकेत भचा अःपुइ ला धइगु जिगु बिचाः खः। खःसा धाये अःपु, ज्या याये थाकु। ज्वजलपा शान्तराज दाजु धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। अमृतरत्न शाक्यजु, खःला लछि छकः अथवा सुं सर्जकया जन्मनिंबलय् वय्कः याकःचिया म्ये हाय्केगु बिचाः दुगु नं खः। तर छिं धयादी थें उखुन्हु अर्गानिक सानु ताम्राकारजु नं वान म्यान आर्मी धयादी थें भचा समस्या जुयाच्वन। हानं नेपाल भाषा संगीत ख्यलय् छुं खास डकुमेन्ट मरुनि। सुयागु जन्मनि गबलय्, सुयागु छु छु योगदान दु धइगु मालेगु थाय् मरु। अथे जुयाः नं मनया लड्डु घ्यः नापं नये धइथें जक जुयाच्वन। छिगु सुझावया लागि यक्व सुभाय् दु। न्यंमि पासापिं, थौंया लागि चाहिँ नि कमेन्ट थन हे क्वचाल धाःसां जुल। ज्याझ्वः न्यनाः थःगु मनया खँ च्वयादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। नापं लिपा नं थथे ग्वाहालि दइ धइगु आशा याना। आः साहित्यकार केदार श्रेष्ठया टिप्स ब्वने, वय्कःया टिप्स थुकथं दु। गुलिं गुलिं प्रतिभाशाली मनूतय्गु जिद्दी नं इमिगु प्रतिभायागु छगू हिस्सा जुयाच्वनी यः खनी। इमिगु जिद्दी सलं वा न्याः थें एकेतिके संके फइ मखु। अथे ला प्रभावशाली मजूपिनिगु जिद्दी न्ह्याक्व हे प्रतिभाशाली जूसां इमिगु जिद्दीं खेँ मथ्वः। बलिउड फिल्म ख्यःया गुलिं गुलिं प्रतिभाशाली जुयाः नं प्रभावशाली जूपिं प्रतिभातय्गु जिद्दी तसकं बय्बय् जू। फिल्म लैला मजनुं थःगु लागि म्ये मोहम्मद रफीयात हाय्कीगु खँ सीवं फिल्मया हिरो ऋषि कपुरं संगीतकार मदन मोहनयात थःगु लागि मोहम्मद रफी मखु, गायक शैलेन्द्र सिंहयात हाय्के बीमाः धकाः विरोध यात। फिल्मया निर्देशक एच एस रबिलं नं नकतिनिया ल्याय्म्ह हिरो ऋषि कपुरयात बाज्यः वने धुंकूम्ह गायक मोहम्मद रफीया सः ल्वइ मखु, ल्याय्म्हम्ह हे गायक तयेमाः धकाः अडान काल। तर संगीतकार मदन मोहनं म्ये फुक्क मोहम्मद रफीयात हे ध्यानय् तयाः कम्पोज यानागु खः। यदि म्ये मेपिं गायकत हाय्केगु खःसा मेम्ह संगीतकार माः धकाः लिसः बियादिल। मदन मोहन उबलय् छम्ह प्रतिभाशाली संगीतकार खः। वइगु निर्णययात सुनानं मज्यू धाये मफुत। फिल्मया म्ये सुपर डुपर हिट जुल। अथे हे फिल्म बात एक रात की कमेडियन जानी वारकरया लागि छपु कव्वाली म्ये संगीतकार एस डी बर्मनं मोहम्मद रफी थासय् मन्ना डेयात हाय्केत्यंगु सियाः जानी वारकरं धुमधाम हे यात। वं संगीतकार एस डी बर्मनथाय् वनाः थःम्हं हालीगु कव्वाली मोहम्मद रफीयात हाय्केत दबाब बिल। तर संगीतकार एस डी बर्मन नं चाचुम्ह संगीतकार ला मखु। वं नं थःगु जिद्दी मत्वःतू, म्ये मन्ना डे नं हाली धकाः धाल। खँ फिल्मया निर्देशक शंकर मुखर्जीथाय् थ्यन। निर्देशक शंकर मुखर्जीं नं संगीतकार एस डी बर्मनयात जानी वारकरया लागि मोहम्मद रफीं म्ये हाल कि सुपर हिट जुइ, उकिं म्ये मोहम्मद रफीयात हाय्के बीत इनाप यात। निर्देशकया खँ न्यनाः एस डी बर्मनं अय्सा संगीतकार मेम्ह हे ति धकाः धाल। आखिर म्ये मन्ना डे नं हे हाल। गीतकार साहिर लुधियानवी नं जिद्दीया बाछा धाःसां ज्यू। फिल्म कभी कभीया टाइटल म्ये कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है या मुखडा व अन्तरायात कयाः संगीतकार द्वय लक्ष्मीकान्त प्यारेलालं न्ह्यसः थनेवं साहिर लुधियानवीं फिल्मया निर्माता निर्देशक यश चोपडायात जिगु म्ये थुमिसं कम्पोज यानाः नये फइ मखु, संगीतकार हे खय्याम्ह ति धकाः धाल। लक्ष्मीकान्त प्यारेलालयात फिल्मं लिकयाबिल। वास्तवय् साहिरया निर्णय कालजयी जुयाबिल। कभी कभी फिल्मया म्येया बारे ला थन धयाच्वने माली मखु। छम्ह सिद्धहस्त संगीतकारके गुगु म्ये गुम्ह गायकयात हाय्केगु धइगु दुग्यंगु ज्ञान दयेमाः। न्यनादिल बाखंमि केदार श्रेष्ठपाखें छकू चाकमाकूगु टिप्स। टिप्सया लागि वय्कःयात यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे न्ह्याइपुसे च्वंगु खँ न्यने दइ धइगु आशा याना। आः रवि शाक्यया छपु इनाप म्ये न्यनादिसँ। वय्कलं चाहिँ इनाप यासें थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, ज्याझ्वः तसकं न्ह्याइपुल। इनाप यानागु म्ये न्यनाः अझ न्ह्याइपुल। झीगु नेवाः म्येज्वः सदां थथे हे न्ह्यानाच्वनेमा। यक्व सुभाय् हनेबहःम्ह शान्तराजजु, सुभाय् दु धकाः वय्कलं च्वयादिल। रवि शाक्यजु, उखुन्हु तारादेवीया यःपाजु यःमलजु धाःगु म्ये छपु छिगु इनाप म्ये हाय्केगु ल्यं हे दनि। तारादेवीया म्ये विष्णु जलमिं म्युजिक नेपालं पिकयातःगुलिं उगु म्ये हाय्कल कि युट्युबय् कपिराइटया क्लेम वइगु। उकिं म्युजिक नेपालं पिकयातःगु गुगुं नं नेवाः म्ये हाय्के मफइगु खँ कनाच्वना। बरु उगु म्ये पलेसा मेगु हे म्ये छपु न्यनादिसँ। छ न्हूगु छेँय् छन्हु वनी तिनि, अन फुक्क हे न्हू थें खनी तिनि, मां न्हूम्ह खनी, बौ न्हूम्ह खनी, अन फुक्क फुक्क छं न्हूगु खनी। थ्व म्ये गायकपिं भीम तुलाधर, सञ्जीव प्रधान व दीपक खः, रचना दुर्गालाल श्रेष्ठया खः। छन्हु वनी तिनि, अन फुक्क हे। न्यंमि पासापिं, उखुन्हु निन्हुया ज्याझ्वलय् छकू निकू सुनाखँ अथे धइगु उखान न्ह्यब्वइगु खः। थौं नं अथे हे निकू सुनाखँ ज्वना वया। दक्वसिबय् न्हापांगु सुनाखँ थथे दु, पाकः ख्वालं पुयाः स्वकः कौलय् यायेगु। थुकिया भाव थथे खः, पिने स्वयेबलय् सिधाम्ह सोझाम्ह थें जुयाः दुने दुने कतलाका जुइ सःम्ह। थुइत थुकथं छ्यलातःगु दु, छिमि दाजु ला पाकः ख्वालं पुयाः स्वकः कौलय् याना जुइम्ह खनी। मेगु सुनाखँ थुकथं दु, पास्यंकाः मुलु बनिज्या यायेगु अथवा पास्यंकाः मुलु दय्केगु। थ्वया भाव थथे खः, म्वाः मदुगु फाइदा मदुगु ज्या यायेगु अथवा तःधंगु वस्तु स्यंकाः चिधंगु वस्तु दय्केगु। थुइत थुकथं छ्यलातःगु दु, झीथाय् सफूया प्रकाशन जुइगु धइगु पास्यंकाः मुलु बनिज्या याये थें जक जुयाच्वन। अथवा छं फिनातःगु लं खुनाः तपुलि सुइगु धाःगु ला पास्यंकाः मुलु दय्के थें धाः थें जुल का। न्यनादिल निकू सुनाखँ। छिके नं थज्याःगु छुं सुनाखँ वःसा च्वयादिसँ, ब्वना न्यंके। आः मेगु म्ये छपु न्यनादिसँ। नारायण गोपाल गुरुआचार्यं दबुलिइ हालातःगु म्येयात प्रचण्ड राजोपाध्यायं न्हूकथं रेकर्ड यानाः हालातःगु। जीवनय् गबलय् छकःसां प्रेम जिं याये नंगु दु, जिं ज्वलय् नं छुं छजाःसां जिन्दगी हे खंगु दु। थुकिया मू सः व संगीत नारायण गोपालया जुल, न्हू सः प्रचण्ड राजोपाध्याय। जीवनय् गबलय् छकःसां प्रेम जिं याये नंगु दु। जि ज्वलय् नं छुं छजाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलय् छकःसां प्रेम जिं याये नंगु दु। जि ज्वलय् नं छुं छजाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् जीवनय् गबलें छकःसां। थौं थ्व हिसि दुगु छुं मदइतिनि, रंग ब्वइतिनि जिगु हं। थौं थ्व हिसि दुगु छुं मदइतिनि, रंग ब्वइतिनि जिगु हं। न्ह्यागु खुसि थें वंगु ई नं वन कि वन हे जुइगु हं। न्ह्यागु खुसि थें वंगु ई नं वन कि वन हे जुइगु हं। किन्तु प्रेम प्याःगु उगु क्षण लित जिं नं काय्‌नंगु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलें छकःसां। नये मखंसा पुने मखंसा बास मदुसा च्वनेत छुं। नये मखंसा पुने मखंसा बास मदुसा च्वनेत छुं। मदु जिथें थन ल्यय्म्ह सुं नं, मदु जिथें थन तःमि सुं। छाय्‌कि जीवनया सवाजि घौछिसां काय्‌नंगु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलें छकःसां। न्यने मते छिमि प्रेम गय् जुल, प्रेम जुल बस छिगु थुलि। न्यने मते छिमि प्रेम गय् जुल, प्रेम जुल बस छिगु थुलि। जिं ख्वयाः नं कयाच्वना सुख, हृदय प्रेम प्याःगुलिं। जिं ख्वयाः नं कयाच्वना सुख, हृदय प्रेम प्याःगुलिं। थः स्वयं स्वइत बिया जिं कइगु थें ताय्‌नंगु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु। जीवनय् गबलें छकःसां प्रेम जिं याय्‌नंगु दु। जि ज्वलय् नं छुं छझाःसां जिन्दगी हे खंगु दु, जीवनय् गबलें छकःसां। थौंकन्हय् न्हापा थें क्यासेट, सिडी पिहां मवये धुंकल, तर नेवाः म्ये धाःसा पिहां वयाच्वंगु दु। अझ भिडियो हे पिहां वयाच्वंगु दु। छपु म्ये तयार यायेत द्वलंद्वःमाः। अझ छपु म्ये भिडियो दय्केत लखं लख हे माः जुइ। अथे जूसां नेवाः म्ये पिहां वयाच्वंगु दु, सन्तोषजनक जू। नेवाः म्ये न्यने यःपिं आः नं उलि हे दु धइगु सी। युट्युबय् स्वत धाःसा अन न्हून्हूगु नेवाः म्ये भिडियो पिहां वयाच्वंगु दु। थौं अज्याःगु हे चाहिँ नि छपु युट्युबपाखें म्ये सारे यानाहयागु दु। म्ये बोल थुकथं दु, पिया पिया छन्त जिं ता हे जाय्क पिया, आय्‌बलय् जिगु थ्व दिल। संगीत व रचना टु ब्रदर्स धकाः च्वयातःगु, गायक राजेन्द्र शाक्य खः। पिया पिया छन्त जिं ता हे जाय्क पिया, पिया पिया छन्त जिं ता हे जाय्क पिया, आय्‌बुल यक्व जिल, आय्‌बुल यक्व जिल। पिया पिया छन्त जिं ता हे जाय्क पिया, पिया पिया छन्त जिं ता हे जाय्क पिया। नापलाइगु मनय् जुया, नापलाइगु मनय् जुया, मन जिगु ताके मला। छंगु लुमन्ति च्वना च्वना, जीवन जिगु पुना। आः ला वया दु, नाप च्वया दु। आः ला वया दु, नाप च्वया दु। पिया पिया छन्त जिं ता हे जाय्क पिया। पिया पिया छन्त जिं ता हे जाय्क पिया। द्यंसा दंसा छ हे जक, द्यंसा दंसा छ हे जक, किपा न्ह्यःने ल्वयाच्वन। न्हापायागु खँ लुमनाच्वन, हिहिला नं मन ख्वयाच्वन। च्वने मफुत, धैर्य याये मफुत, च्वने मफुत, धैर्य याये मफुत। पिया पिया छन्त जिं ता हे जाय्क पिया। पिया पिया छन्त जिं ता हे जाय्क पिया। आय्‌बुल प्यू जिल, आय्‌बुल प्यू जिल। पिया पिया छन्त जिं ता हे जाय्क पिया। पिया पिया। न्यनातनादिल 110 च्याकःगु नेवाः म्ये। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। मेगु सञ्चरबार 116 कःगु नेवाः म्ये ज्वःझ्वलं हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये। ता हे जाय्क पिया।